का कलू भैया माल पटाई चले के। हमारे बाबूजी हमरा के सिखौले बड़े अपन मान और स्वाभिमान के साथ कबो समझौता ना करे के चाहिए। तो ई चांदनी के हमर दे चांदनी वो चांदनी हमार कॉलेज के दोस्त है। मर्दे बोलबा झूठ तो हई का करता रह। एगो हमरे के पटवा द। माल पटाई के वीडियो बनाए रे। ना रे तोर गाड़ मारे आइल बनी मतलब एगो मालू ना होखो हमार। तो का हाल बा भाई लोग कल्लू भैया के एगो नया टीजर आइल बा। सोच दुनिया आगे से पीछे ना मर्दे पीछे से आगे चल गइल आ कल्लू भैया दुनिया से 2 स्टेज पीछा ही बारन। अब ई बात हम ताल्लुक से काहे कहतनी कि भाई लोग भोजपुरी इंडस्ट्री आगे चल गइल आ अफसोस कल्लू भैया प्यारे मोहब्बत में रह गइल। प्यार कइल कोनो गुनाह ना हो। तब भाई लोग ई फिल्म प्यार मोहब्बत वाला है तो हम ताल्लुक के बता दी कि प्यार मोहब्बत के फिल्म बनावल पवन सिंह आ खेसारी लाल छोड़ देले बा लोग। अभी तक कल्लू जी प्यारे मोहब्बत में बारन। भाई लोग ट्रेलर के हिसाब से तब फिल्म बढ़िया लगता। अब फिल्म आता तब का रिएक्शन होता ई देखे के बाद। लोग कल्लू जी प्यार मोहब्बत में बारन तो तहार भाई कैसे छूट सकता। हम वो जाता नहीं प्यार मोहब्बत करे। टाटा बाय बाय।